صل على محمد وآل محمد وعجل فرج.
میں پھر چالو کری دوسرا نیا کر دی جلدی سے. اب میرے بدل گیا نہیں نہیں چلا نہیں چلائی نہیں تم نہیں جلدی چلی لگانا پڑے گا. کچھ لکھیے کہ لکھ دیے جلدی سے فٹافٹ پرانی والا کاپی کر دیں. اسی وجہ سے ہاں کہیں پہ شیئر کر जाना नसीब हो
پیش کریں. درود پڑھے محمد آل محمد پر. اللهم صل على محمد وآل محمد وعجل فرجهم. اوئے پھر صحیح ہو رہا ہے. ہاں تمام مومنین سے اور تمام انجمن مقصد حسینی کے ممبران سے خاص طور سے گزارش ہے کہ وہ امام مالکہ میں تشریف لے آئیں. کیوں ہو رہا ہے یار ایسا؟ مولانا مسعود تشریف لا سکیں. محفل کے دن بھی ہو رہی چلی ہماری سلمان سے سعادت ہے. ویڈیو بنائی تھی. ہاں پیدا بھی نہیں ہوا. جس گھر میں ذکر آلے پیغمبر ہوا نہیں, جس گھر میں ذکر آلے پیغمبر ہوا نہیں, اس گھر کو روشنی سے کوئی واسطہ نہیں. جس گھر میں ذکر آلے پیغمبر ہوا نہیں. اور شعر دیکھیں یہاں سے. پھر مان لیجئے کہ علی بولے عرش پر, پھر مان لیجئے کہ علی بولے عرش پر. جب یہ درست ہے کہ خدا بولتا نہیں. جس گھر میں ذکر آلے پیغمبر ہوا نہیں. آواز پہنچے گی, آواز بہت ضروری ہے. جس گھر میں ذکر آلے پیغمبر ہوا نہیں. ہوتا رہا شکستوں سے خیبر میں سامنا, ہوتا رہا شکستوں سے خیبر میں سامنا. جب تک نبی نے نادے علی پڑھا نہیں. جس گھر میں ذکر آلے پیغمبر ہوا نہیں. سولی پر چڑھ کے کرتے ہیں میثاق علی کی بات, سولی پر چڑھ کے کرتے ہیں میثاق علی کی بات. ایسی جگہ زبان کوئی کھولتا نہیں. جس گھر میں ذکر آلے پیغمبر ہوا نہیں. کیوں بار بار اٹھتے ہیں خندق میں مرتضیٰ, کیوں بار بار اٹھتے ہیں خندق میں مرتضیٰ. کیا خیمہ نبی میں کوئی سورما نہیں. گھر میں ذکر آلے پیغمبر ہوا نہیں. اور آخری شعر. ہم کیا کریں نصیری نے مانی نہ ایک بار, ہم کیا کریں نصیری نے مانی نہ ایک بار. ہم نے کہا ہزار کے حیدر خدا نہیں. جس گھر میں ذکر آلے پیغمبر ہوا. مرحوم کا مکتب سماعت فرما لے. دنیا بدل بدل کے نگاہوں کو تھا گئی, دنیا بدل بدل کے نگاہوں
ذکر آلے پیغمبر ہوا نہیں اب میں نے آئے کہ عزت رحمت قاری جنرل مولانا شرف نقوی صاحب بلے خدمت گزارے گزاروں کہ آپ آئے مجلس خطاب فرمائیں درود پڑھیں ہوں جو بھی حضرات باہر تشریف میں برائے کرم فرضیت تشریف لیا مجلس کا آغاز ہو چکا ہے جو بھی حضرات باہر کھڑے ہوئے ہیں وہ برائے کرم فرضیت تشریف لیا مجلس کا آغاز ہو چکا ہے باہر کھڑے ہوئے بھیجا کہ فرش اللہ باہر کر بیٹھ جائیں تمام قومی برائے کرم جو میری آواز سن رہے ہیں گزارش ہے کہ برائے کرم امام بارگاہ مقصد شریف تشریف لے آئے مجلس کا آغاز ہو چکا ہے برائے کرم جو لوگ باہر ہیں ان سے گزارش ہے کہ اندر بہت جگہ ہے آپ تشریف لے آئے درود پڑھو سوا نبی کے علی سے بہتر کوئی نہیں ہے کوئی نہیں باہر کا سنا ہوگا سوا نبی کے علی سے بہتر کوئی نہیں ہے کوئی نہیں بیان کرنے کو یوں تو دنیا شرف بیان کرتی ہے سبھی کے بیان کرنے کو یوں تو دنیا شرف بیان کرتی ہے سبھی کے مگر جو عقل سلیم رکھتا ہے جانتا ہے سوا نبی کے مگر جو عقل سلیم رکھتا ہے جانتا ہے سوا نبی کے نہیں ہے کوئی علی سے بہتر کوئی نہیں ہے کوئی نہیں سوا نبی کے علی سے بہتر کوئی نہیں ہے کوئی نہیں کہ حنین و بدر و احد سے پوچھو عمر کے دو نیم سر سے پوچھو حنین و بدر و احد سے پوچھو عمر کے دو نیم سر سے پوچھو علی کی دو انگلیوں کی طاقت ہے کیا یہ خیبر کے در سے پوچھو قسم خدا کی مثال ہے کوئی نہیں ہے کوئی نہیں سوا نبی کے علی سے بہتر کوئی سوال کہ غدیر سے جب کہ میں نے پوچھا ہے تجھ کو معلوم سارا ایسا سوا علی کے ہے اور کوئی
कोई नहीं। कि अली की तलवार चल रही है, कि नबी का चेहरा दमक रहा है। अरे कोई डटा है अहद में, कोई नजर बचा कर सरक रहा है। नबी के पास अब सिवाय हैदर कोई नहीं है, कोई नहीं सिवा नबी के। अली से बेहतर कोई नहीं है, कोई नहीं। ये सब आप आपको थोड़ा आगे आता है। और 3 मरतबा सूरह नास के बाद मातम जनाब सैयद अख्तर हुसैन साहब, इन्हें सैयद अख्तर हुसैन साहब को हस्बुनल्लाहु व निअमल वकील, निअमल मौला व निअमन नसीर। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलाम अला सय्यिदिना साहिबत ताज वल मिअराज वल बुर्राक वल अलम दाफ़िल बलाए वल वबाए वल कहत वल मर्द वल अदम। इस्मुहु मक्तूबुन मशबूहुन मनफूशुन फिल लौह वल कलम। जिस्मुहु मुक़द्दसुन मुताहरुन मुनव्वरुन फिल बैत वल हरम। शम्सुल ज़ुहा बद्रुद दुजा नूरुल हुदा कहफुल वरा मिस्बाहुल ज़ुलम। जमील शियम वजूद वल करम वल्लाहु आसिमहु वजिब्रीलु खादिमहु वल मिअराजु सफरुहु इला सिदरतिल मुंतहा। मकामहु क़ाब क़ौसैन मतलूबुहु वल मतलूबु मक़सूदुहु वल मक़सूदु वलीयुहु खातमुन नबिय्यीन सय्यदुल मुरसलीन अनीसुल ग़राबीन रहमतुल लिल आलमीन रहमतिल आशिक़ीन मुरादिल मुश्ताक़ीन सिराजिस सालिकीन मुहिब्बिल फ़ुक़राए वल ग़ुरबाए वल मसाकीन। नबील हरमैन इमामिल क़िबलतैन वसीलतना फिद दारैन जद्दिल हसन वल हुसैन अबिल क़ासिम
يزد عن اللقاء في النوائب كل هم وغم شهد بولايتك يا علي يا علي يا علي على أهل بيته الطيبين الطاهرين المعصومين المظلومين ولعنة الله على أعدائهم أجمعين. أما بعد فقد قال الله تعالى في كتابه المبين وأصدق القائلين وقوله الحق. بسم الله الرحمن الرحيم. كل من عليها فان ويبقى وجه ربك ذو الجلال والإكرام. محترم سامعین، اس وقت کی گفتگو کے لیے میں نے سرنامہ بیان کلام پاک کی آیت کو کیا ہے، جس میں اللہ ارشاد فرما رہا ہے کل من علیہا فان، سب کچھ فنا ہو جائے گا، وَيَبْقَى، اور باقی رہے گا تمہارے اللہ کا جلالت والا چہرہ. سب فنا ہو جائے گا اور باقی رہے گا اللہ کا اللہ کا جلالت والا چہرہ. اصالِ ثواب کی مجلس ہے اور اس مومن کے اصالِ ثواب کی مجلس ہے کہ جو مستقل مزاجی سے انجمن مقصد حسینی کا ایک مضبوط ترین رکن تھا. اور میرے محترم سامعین، یہ بات ذہن میں رہنا چاہیے کہ انسان کا جسم مرتا ہے، روح نہیں مرتی. روح کو موت نہیں ہے، موت جسم کو ہے. تو جب بھی اصالِ ثواب ہوتا ہے کسی مرحوم کا تو اللہ روح کو اجازت دیتا ہے اور روح مجلس میں آتی ہے، اور جو اس کو اصال کیا گیا ہے وہ اپنے ساتھ لے کے جاتے ہیں. تو پوری مجلس میں جتنی دیر آپ صلوات پڑھیں گے، جتنی دیر آپ نعرے لگائیں گے، جتنی دیر آپ دریا کریں گے، اس کا ثواب اس روح کو ملے گا جس کے اصال ثواب کی مجلس ہو رہی ہے. لیکن ساری روحوں کو نہیں ملتا. سبحان اللہ، ساری روحوں کو اصال ثواب نہیں ہوتا، اس لیے کہ اصال ثواب انہیں کو ہوتا ہے جن کا عقیدہ ٹھیک ہو. اگر عقیدہ، میں اس پہ بھی بحث کروں گا کہ عقیدہ کسے کہتے ہیں، جن کا عقیدہ ہی نہیں ہے ان کو اصال ثواب نہیں ہوتا. تو اللہ نے ارشاد فرمایا کہ ہر چیز فنا ہے، سب کو مٹ جانا ہے، مگر باقی رہے گا تو اللہ کا جلالت والا وَيَبْقَى وَجْهُ ذُو الْجَلَالِ وَالْإِكْرَامِ، جلالت والا چہرہ اللہ کا باقی رہے گا. سب چیزوں کو فنا ہے. دیکھیں تین چیزیں ہیں، ایک ہے موت، ایک ہے ہلاکت اور ایک ہے شہادت. اب ان تینوں کا فرق سمجھ لیجئے کہ موت کسے کہتے ہیں، ہلاکت کسے کہتے ہیں اور شہادت کسے کہتے ہیں. موت کہتے ہیں مر جانے کو، ہلاکت کہتے ہیں مٹ جانے کو، شہادت کہتے ہیں اس موت کو کہ جو مرنے کے بعد بھی نہ ہو. یعنی مرنے کے بعد بھی انسان نہ مرے، اسے کہتے ہیں شہادت. اور نبی نے ارشاد فرمایا کہ جو بھی محمد ماتا علی حب آل محمد ماتا شہیدہ، جو بھی محبت آل محمد میں مرا وہ مرے گا نہیں، شہید ہوگا. اور شہید کہتے ہی اس کو کہ جو مرنے کے بعد بھی زندہ ہو. نہیں، میرا محترم علماء بیٹھا ہوا ہے، میں بڑی عظیم بات کر رہا ہوں. شہید کہتے ہی اس کو ہے کہ جو مرنے کے بعد بھی زندہ ہو. اگر اس قوم کے مومنین مرنے کے بعد زندہ نہ ہوتے تو قبر میں لٹا کے نہ کہا جاتا اسماعیل. سن اور سمجھ، اس کا مطلب
بات یہ ہے کہ یہ مرا نہیں ہے، یہ ہلاک نہیں ہوا ہے، یہ شہید ہوا ہے. اور شہید کہتے ہیں اس کو کہ جو مرنے کے بعد بھی نہ مرے. قبر میں شانہ ہلا کے ہم موت کا اعلان نہیں کرتے، ہم اپنے مرحوم کی زندگی کا اعلان کرتے ہیں کہ چونکہ اس کے دل میں محبت آل محمد تھی لہذا یہ مرا نہیں. اور جہاں محبت آل محمد نہیں ہوتی وہاں انسان کو کہنا پڑتا ہے لولا علی لہلاک عمر، اگر علی نہ ہوتے تو عمر ہلاک ہو جاتا. یہ نہیں کہا شہید ہو جاتا، اس لیے کہ شہادت اور ہے ہلاکت اور ہے. اب اس جملے پہ لوگ خاموش ہو گئے، ایسے خاموش ہو گئے کہ جیسے شیعوں کی کتاب میں لکھا ہے. یہ جملہ اہل سنت والجماعت نے اپنی کتابوں میں لکھا ہے، مستند ترین فقرہ ہے کہ اگر علی نہ ہوتے تو میں ہلاک ہو جاتا. یعنی ان کو بھی پتا ہے کہ علی کی محبت جہاں ہوگی وہاں شہادت ہوگی. علی کی محبت اگر دل میں نہیں ہوگی تو پھر شہادت نہیں ہوگی، ہلاکت ہوگی. صلوات پڑھیں. سب کو مٹ جانا ہے، جو آج زندہ ہے اس کو مر جانا ہے. تو بھائی میں اکثر مجلسوں میں کہتا ہوں کہ جب یہ بات طے ہے، دیکھیں موت ایک ایسی سچائی ہے، ایک ایسی سچائی ہے موت کہ جنہوں نے اللہ کو نہیں مانا انہوں نے بھی موت کو مانا، جنہوں نے رسول اللہ کو نہیں مانا انہوں نے بھی موت کو مانا، جنہوں نے علی ولی اللہ نہیں مانا انہوں نے بھی موت کو مانا، جنہوں نے کعبہ نہیں مانا انہوں نے بھی موت کو مانا، جنہوں نے اسلام نہیں مانا انہوں نے بھی موت کو مانا، جنہوں نے قرآن نہیں مانا انہوں نے بھی موت کو مانا، جنہوں نے ماتم نہیں مانا انہوں نے بھی موت کو مانا، جنہوں نے ازاداری نہیں مانی انہوں نے بھی موت کو مانا، جنہوں نے آدم نہیں مانا انہوں نے بھی موت کو مانا، جنہوں نے فرش اعظم نہیں مانا انہوں نے بھی موت کو مانا. جب ساری دنیا موت کو تسلیم کر رہی ہے تو دعوت فکر ہم مجلس رائے سید الشہداء سے ساری دنیا کے انسانوں کو دیتے کہ جب یہ بات طے ہے کہ سب کو مر جانا ہے تو پھر ایسا دروازہ چنو کہ جو زندگی میں بھی عزت دار بنائے مرنے کے حال میں. نہ جانے کتنے لوگ اس دنیا میں مرتے ہیں جن کے لیے یہ مقولہ ہے کہ مر گیا مردود فاتحہ نہ درود. لیکن آل محمد سے محبت رکھنے والا اگر مرے گا تو فاتحہ بھی ہوگی، درود بھی ہوگا، صلوات پڑھے گا. سب چیزوں کو مٹ جانا ہے، جو زندہ ہے اس کو مر جانا ہے. دیکھیے انسان کی زندگی کے 4 حصے ہیں، بچپنا، جوانی، ضعیفی اور موت. انسان دنیا میں آتا ہے بچہ ہوتا، پھر دھیرے دھیرے آہستہ آہستہ بڑھتا ہے، جوان ہوتا ہے، پھر اس کے بعد ضعیف ہوتا ہے، پھر اس کے بعد موت آ جاتی ہے. 3 حصے ہیں انسان کی زندگی کے یہاں پر، اور آخری حصہ ہے انسان کا موت. مر جانا ہے. آج جو جوان ہے کل بوڑھا ہوگا، اور کل جو بوڑھا ہے اسے پرسوں مر جانا. تو انسان کو موت سے فرار نہیں ہے. لیکن یہ بھی بات طے ہے کہ انسان کی زندگی کے 4 مرحلے، بچپنا، جوانی، ضعیفی اور موت. بچپنا بھاگ گیا، جوانی آ گئی، سبحان اللہ. بچپنا بھاگ جاتا ہے، جوانی فرار ہو جاتی ہے، بڑھاپا چلا جاتا ہے، مگر موت کو قرار ہے. یعنی بچپنے کو قرار نہیں، جوانی کو قرار نہیں، جب بڑھاپے کو قرار نہیں، قرار ہے تو کائے کو ہے؟ موت کو ہے. یعنی 3 حصوں کا فرار ہے، چوتھے کو قرار ہے. صلوات پڑھیے.
कुल्लु मन अलैहा फान। जब बच्चा दुनिया में आता है तो रोता हुआ आता है, और जब कोई मोमिन दुनिया से जाता है तो मुस्कुराता हुआ जाता है। आपको पता बच्चा दुनिया में आता तो रोता क्यों है? बहुत सी वजूहात है। मोमिन दुनिया से जाता तो मुस्कुराता क्यों है? जब बच्चा दुनिया में आता है तो उसका इस्तेमाल करते हैं, हाँ हम कैसे, आप कैसे गुनाहगार लोग। बच्चा जब दुनिया में आता है तो रोता इसलिए कि उसका इस्तेमाल हम कैसे, आप कैसे गुनाहगार लोग करते हैं। लेकिन जब मोमिन दुनिया से जाता तो मुस्कुराता इसलिए कि उसका इस्तेमाल अहले बैत करते हैं। सच्चाई है, सबको मर जाना है, कोई ऐसा बाकी नहीं है कि जिसे मौत न हो। अब देखिए हमारे भाई ने नारा लगाया, अब कुछ लोग तो नारे से परेशान होने लगे। हम गैरों की बात नहीं कर रहे हैं, वो तो थे ही हमेशा परेशान, हम अपनों की बात कर रहे हैं। अब अगर किसी मजलिस में ज्यादा नारे लग जाते हैं तो लोग परेशान हो जाते हैं। हमने कहा खुल्ला आपको मरना नहीं है, कहना कि मौलाना साहब मरने से किसे इनकार है, मौत तो आएगी। हमने कहा यहाँ कितने अली के नारे लगाए जाते हैं? हमारे पास 12 अली हैं। सुभान अल्लाह, माशाअल्लाह। कितने अली के नारे लगाए जाते हैं? एक नारा हैदरी तो लगता है, यहाँ के नारे नहीं लगाए जाते, सिर्फ एक नारा लगता है, उसी से लोग परेशान है। हमने कहा अगर आपको यकीन है मरने का तो कभी तन्हाई में जाके तलकीन पढ़ लीजिए। जब खबर लगाया जाता है, शायरा हिलाया जाता है तो कहा जाता है इस्माइल बम सुना समझ क्या होगा, सुना समझ। अभी तो फरिश्ते आएंगे पूछेंगे हम नबी तेरे रब के बारे में, हम नबी तेरे नबी के बारे में, हम किताबी तेरे किताब के बारे में, हम किबला तेरे किबले के बारे में, हम इमाम तेरे इमाम के बारे में। जब तुझसे पूछे तेरे रब के बारे में तो कहना अल्लाह मेरा रब है। जब पूछे काबे के बारे में तो कहना काबा मेरा किबला है। जब पूछे किताब के बारे में तो कहना कुरान मेरी किताब है। जब पूछे नबी के बारे में तो कहना मोहम्मद मेरे नबी है। जब पूछे अली इमाम तेरे इमाम के बारे में तो कहना अली मेरा इमाम, हसन मेरा इमाम, हुसैन मेरा इमाम, सज्जाद मेरा इमाम, महमूद मेरा इमाम, जाफर मेरा इमाम, जाफर मेरा इमाम, कासिम मेरा इमाम, रिजा मेरा इमाम, तकी मेरा इमाम, नबी मेरा इमाम, हसन अशकरी मेरा इमाम, बेनिया खुशबा मेरा इमाम। कहना मोहम्मद मेरे नबी, अन इमामिक या अन आइम्मतिक, दोनों लफ्ज मिलते हैं। पूछा जाएगा तेरे आइम्मा के बारे में तो कहना अली, हसन, हुसैन, 12 के नाम है, 12 अली का नाम लेना पड़ेगा। जहाँ एक अली गले से नहीं उतर रहा, तो जो चलते हैं नारों से मरने के बाद तो उनकी डबल मौत है। एक तो मनहुल मौत में रूह कब्ज कर ली, दूसरे अली का नाम लेना पड़ेगा। अगर नहीं लिया तो फिर वो जो फरिश्ते आएंगे खाली हाथ नहीं आएंगे। रिवायतें कहती है गुर्ज लेके आएंगे, आतिशी आग वाले गुड़। अगर वहां अली का नाम न लिया तो फिर फरिश्ते खबर लेंगे। और आपके और हमारे मौला ने वादा किया है कि मेरे चाहने वालों उस वक्त तक मरोगे नहीं जब तक मुझे अली को देख ना लो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ये जुमला जो है लोग बहुत हल्के से डाल देते हैं और बहुत हल्के से लोग पढ़ लेते हैं। ये बहुत अजीम जुमला है।
اگر میں اس کی وضاحت کرنے لگوں تو 1 گھنٹے کی تقریر چاہیے صرف اس فیصلے پر. مولا علی نے فرمایا کہ اس وقت تک مرو گے نہیں جب تک مجھ علی کو ہوا میں مرو گے تب بھی پہلے مجھے دیکھو گے, سلام میں مرو گے تب بھی پہلے مجھے دیکھو گے, ایکسیڈنٹ سے مرو گے تب جب بھی پہلے مجھے دیکھو گے. روح نکل نہیں سکتی اس وقت تک کیونکہ ملک الموت ان کا نوکر ہے. اور ایک جملہ پڑھتا ہوں, دیکھتا ہوں کہ کتنے لوگ یہاں بیٹھے ہوئے مجلس سننے والے, کتنے عالموں کی آپ نے مجلس سنی ہے. میں مولا علی کے خطبے کا جو مولا علی نے خود فرمایا اس کا ایک جملہ پڑھنے والا ہوں. آپ سب کی روح کون نکالے گا؟ ملک الموت. کون نکالے گا؟ ملک الموت. جو ساری کائنات کے لوگوں کی روح نکالے گا وہ ملک الموت ہے, اور جس کی روح ملک الموت نکالے گا وہ میرا علی ہے. قسم خدا کی اگر علی علیہ السلام کے فضائل پڑھ دیے جائیں, رسول خدا نے چھپائے علی کے فضائل, اتنے فضائل تھے تو مشاہری نے خدا کہہ دیے. دیکھیے ہم آن ریکارڈ, جو مجلس ریکارڈ ہو رہی ہے ہماری, ہم ایک بات کہنا چاہیں گے اپنے قوم کے بچوں سے کہ آج کل اس پر بھی ایک کام ہو رہا ہے, ایک سازش ہو رہی ہے کہ وہ نشہریوں کا واقعہ ہٹا لو. دیکھیے ہم نشہریوں کو برا کہتے ہیں, بالکل طے ہے, یہ جتنے اداکار کہتے ہیں کوئی نشہری کا طرفدار نہیں ہے, ہم کسی نشہری کا سپورٹ نہیں کرتے, ہم نشہری کو برا کہتے ہیں کیونکہ مولا علی علیہ السلام نے فرمایا کہ میں خدا نہیں ہوں. سجدہ کر کے بتایا کہ میں خدا نہیں ہوں, سو کے بتایا کہ میں خدا نہیں ہوں. لیکن میری قوم کے جوانوں یہ بات ذہن میں رکھنا کہ علی خدا نہیں ہے مگر تمہارے مقدر کی معراج ہے. تمہاری قسمت میں ایسا ایک شخص ہے, ایسی ایک ذات ہے, ایسا ایک مولا ہے جو خود کہتا ہے میں خدا نہیں ہوں, مگر تمہارے پاس ایسا ہے کہ جسے لوگوں نے خدا بنانا چاہا. لوگ خود گدیاں چھینتے ہیں, لوگ خود کرسیوں کا قبضہ کرتے ہیں, مگر آپ کے مولا نے ٹھکرا دیا کہ میں خدا نہیں ہوں. آپ کے پاس ایسا مولا ہے کہ جس کو خدا کہا گیا, کسی اور کے پاس ہے؟ کسی اور کے پاس ہو تو دکھائیے. آپ ہی کا مولا ہے جسے خدا بھی سمجھا گیا, جسے نبی بھی سمجھا گیا. اب آپ پورے واقعے بنوائیں گے, میں سوچ رہا کہ بچوں میں بات کر رہا ہوں. اب آپ تو جملے پڑھانا چاہتے ہیں, آپ تو پورے واقعات پڑھوانا چاہتے ہیں. میں واقعات نہیں پڑھنا چاہتا, میں اشاروں میں بات کرنا چاہتا ہوں. جملے کو ایک سلوات ارشاد کون نشہریوں نے خدا بنا. دنیا میں کوئی ایسا کسی کے پاس نہیں ہے, رہنما نہیں ہے کہ جسے کسی نے خدا کہا ہو. بات الگ ہے میرے مولا نے انکار کیا تو میں عرض کر رہا تھا موت فیکٹ ہے, سچائی ہے, حقیقت ہے. جو آج زندہ ہے اسے مر جانا. اور یہ سارے ثواب کی مجلس ہو رہی ہے مرحوم کے. میرے محترم سامعین, سارے ثواب اسی کو ہوتا ہے جس کا عقیدہ ٹھیک ہو, جس کا عقیدہ ٹھیک ہو, یہ سارے ثواب اسی کو ہوتا ہے. دیکھیے میں بہت فیکٹ بات کر رہا ہوں. آپ کو جنت میں عقیدہ لے کے جائے گا, نمازیں زیادہ رہیں. یہ جو راستے کا سفر آپ کو طے کرنا ہے ابھی حشر تک, یہ زیادہ رہیں نمازیں. آپ کو جنت میں لے کے جائے گا عقیدہ, کیونکہ عقیدے کے ساتھ نمازیں ہوں گی تو وہ قبول ہوں گی. اسی لیے کسی شاعر نے کہا وائس تیری نماز کو میرا سلام ہے, بن حب اہل بیت عبادت حرام ہے. توجہ بنائیے گا میرے محترم سامعین, ہر شے کو مٹ جانا ہے. کل من علیہ فان ویبقا, باقی رہے گا وجہ رب کا جلال و اکرام, اللہ کا جلالت والا چہرہ. تو کیا اللہ چہرہ رکھتا ہے؟
जवाब आएगा किबला मुशरिक हो जाएंगे। अल्लाह चेहरा नहीं रखता, तो ये कौन सा चेहरा है? ये पिछला चेहरा जो बाकी रहेगा। और नबी के पास चलते नबी ने अली का शान बाहर रखा और फरमाया कि अली ने सारों का लिसानुल्लाह, या अली ने बोला यदुल्लाह, या अली ने बोला यदुल्लाह। ऐ अली, या अली मजूका मजूल्लाह, ऐ अली आपके हाथ अल्लाह के हाथ, आपकी ज़बान अल्लाह की ज़बान, आपकी आंखें अल्लाह की आंखें। और देखिए शिया नहीं कहते, मगर हमारे अहले सुन्नत व जमात भाइयों में कुछ लोग ऐसे हैं कि जिन्होंने सबको रज़ी अल्लाह कहा मगर अली को करमल्लाह वजहू कहा। अल्लाह का करामत वाला चेहरा, अल्लाह का करामत वाला चेहरा, करमा वजहुल्लाह, अल्लाह का करामत वाला चेहरा किसको कहा गया? मौला अली अलैहिस्सलाम को कहा गया। सब फना हो जाएगा, वजहुल्लाह बाकी रहेगा। तो वजहुल्लाह, ये वजह क्या है? वजह के कई माना है, वाओ जीम है। वजह का मतलब है सबब, वजह का मतलब है चेहरा। वजहुल्लाह बाकी रहेगा वरना सब फना हो जाएगा। तो क्या सिर्फ अली बचेंगे? सिर्फ अली बचेंगे? आइए वजहुल्लाह से पूछे कि कौन बचेगा? क्या वजहुल्लाह तो लफ्ज है, लफ्ज क्या बताएगा? कल लफ्ज है तो लफ्ज के आरामी तो है। सब बना हो जाएगा, वजहुल्लाह बाकी रहेगा। अब जो मैंने आधार निकाले तीन में वाओ जीम है, वाओ के अदद है 6, जीम के अदद है 3, बा और हे के अदद है 5, वाओ के अदद है 6, जीम के अदद है 3, 6 3 9, हे के अदद है 5, 9 5 14। अल्लाह में सब मिल जाएंगे 14 वाले। सब बना हो जाएगा, बाकी रहेंगे 14, क्योंकि ये नूर खुदा है, ये नूर इलाही है। इनको मौत नहीं है, इनको फना नहीं है, सब मिट जाएंगे, लेकिन 14 बाकी रहेंगे। तो फिर ऐसे दरवाजे से मुंसलिक हो ना, फिर तो मरने के बाद भी मरने ना दें। शहादत के दो मतलब है। एक शहादत का मतलब मर जाना, एक शहादत का मतलब है गवाही देना। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। रसूलुल्लाह ने फरमाया कि मन माता अला हुब्बे आले मोहम्मदिन माता शहीदा, जो भी मोहब्बत आले मोहम्मद में मरा वो शहीद हुआ। इसका एक मतलब तो ये है कि दुनिया से चला गया, एक मतलब ये है कि गवाही दे के गया। अल्लाह ने जब रूहों को खल्क किया, आप लोग जो बैठे हैं भाई, पूरी दुनिया को अली तस्लीम करना चाहिए था। कुछ लोगों ने तस्लीम किया, कुछ ने नहीं किया, अपना अपना मुकद्दर है। तो आप जो बैठे हैं यहाँ पर फर्श अदा में आके, क्या आप समझ रहे हैं कि आप खुद आ गए? मैं बहुत बड़ी बात करने जा रहा हूँ। क्या आप समझ रहे हैं कि आप खुद आ गए? कहीं खुद नहीं आ गए। ये जो नारा लगा रहे हैं, आप जो जवाब दे रहे हैं, खुद दे रहे हैं? नहीं, हमारी रूहों ने आलम अरवाह में कुछ वादे किए। अल्लाह ने रूहों के ऊपर शहादत पेश की, रूहों के ऊपर शहादत पेश की। किसकी शहादत? का अपनी शहादत, रसूल की शहादत, अली की शहादत। जिन्होंने अल्लाह की गवाही दी, जिन्होंने रसूलुल्लाह की गवाही दी, जिन्होंने अली की गवाही दी, वो ये कलमा पढ़ते। जिन्होंने अल्लाह और रसूल की गवाही दी, वो कलमा पढ़ते। जिनकी गवाही जहां तक थी वो वहीं तक रहेंगे। अली की गवाही हमने दी
अपने आगे। तो ये वहां से दवाई है। अब आप कहेंगे मौलाना साहब ये बात समझ में नहीं आ रही, समझाऊं आपको। एक शख्स आया मौला अली के पास, कह रहे या अली मैं आपका चाहने वाला हूँ। आए है सुभान अल्लाह, या अली मैं आपका चाहने वाला हूँ। मौला अली ने फरमाया आलम अरवाह में तो हमने तेरी रूह को नहीं देखा। सलावत पढ़िए ये सारे वादे वहां के हैं जो हम करके आए हैं दुनिया में। और देखिए ये सिर्फ हमारा और आपका मुकद्दर है। दो प्लेसेस है मरने के बाद, दो मकामात है जहां कोई जाएंगी। एक वादियुल बरहूत है, एक वादियुल सलाम है। वादियुल बरहूत में जाती है गुनाहगारों की रूहें, वादियुल सलाम में जाती है मोमिनीन की रूहें, वादियुल सलाम है नजफ में। अरे सुभान अल्लाह, वादियुल सलाम है नजफ में। फर्शदा पे आने वालों हमारा नसीब है कि जिंदगी में भी अली अली, मरने के बाद भी अली अली। सब चीजों का फना हो जाना है, मगर बाकी रहेगा अल्लाह का बस, अल्लाह का चेहरा, अल्लाह का जलालत वाला चेहरा। अली अलैहिस्सलाम, देखिए दुनिया का हर इंसान मौत से भागता है। कोई साहब कितने भी दलेर हो, जब मौत आ जाती है ना, जब हल्क सूखने लगता है और मलकुल मौत को सामने देखता है इंसान, तो कोशिश करता है कुछ जिंदगी और मिल जाती है। हाँ, मौत से लोग घबराते हैं, मौत से लोग डरते हैं, लेकिन कसम खुदा की हम जिस अली को मानते हैं वो कभी मौत से न डरे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, आपकी सुभान अल्लाह को मेरी सुभान अल्लाह। मैंने बड़ा जुमला कहा, हम जिस अली को मानते हैं वो कभी मौत से नहीं डरा। यही वजह है कि नबी ने इरशाद फरमाया या अली मेरे बिस्तर पर सो जाए। क्या और लोग मर गए थे? खैबर की बात हो अली, खंदक की बात हो अली, बद्र की बात हो अली, हिजरत की बात हो अली, काबे की बात हो अली, मेराज की बात हो अली। क्या और लोग मर गए थे? नबी ने कहा या अली मेरे बिस्तर पर सो जाए, या अली मेरे बिस्तर पर सो जाए। मैं कहूँगा या नबी अल्लाह किसी और को बिस्तर पर नहीं सुला, क्यों नहीं सुलाते? तो नबी कहेंगे समझाना चाहता हूँ, जिसे आज बिस्तर दे रहा हूँ खुशी को कल रुक कर दूंगा। अगर लतीफ काफी समझेगा, मैं कर रहा हूँ नबी ने कहा जिसे आज बिस्तर दे रहा हूँ उसी को कल दुख्तर दूंगा, और जिसे कल दुख्तर दूंगा उसी को अजीर में बिम्बर दूंगा। नबी ने इरशाद फरमाया या अली मेरे बिस्तर पर सो जाए, या अली मेरे बिस्तर पर। सुनाओ वाक़या है तो नया वाक़या तो पढ़िए, सबको पता है शब हिजरत। या अली मेरे बिस्तर पर सो जाए। अली अलैहिस्सलाम ने सिर्फ एक सवाल किया, या नबी अल्लाह क्या मेरे सोने से आप जब के अली को कहना चाहिए था या अली जो क्या नबी अल्लाह जो बाहर काफिर खड़े वो कितने हैं, उनके पास तलवारें कितनी हैं, उनके पास खंजर कितने हैं, उनके पास नेज़े कितने हैं। लेकिन नबी अलैहिस्सलाम ने सिर्फ एक सवाल किया, क्या मेरे सोने से आपकी जान बच जाएगी? नबी ने कहा हाँ बेशक, मेरे सोने से, आपके सोने से मेरी जान बच जाएगी। अली ने कहा बिस्मिल्लाह। अली ने कहा बिस्मिल्लाह नबी अल्लाह आप जाए, मैं सो रहा हूँ। एक बात है जो बड़ी तवज्जो की है,
नबी अल्लाह को पता था कि बाहर 40 कबीलों के सरदार खड़े हैं, पूरी प्लानिंग के साथ नबी को कत्ल करने आए थे। 40 कबीलों के सरदार आए थे और ये सोच के आए थे कि अगर जब हम सब मिल के मारेंगे नबी को तो किसी एक को क्या पकड़ेंगे ये बनी हाशिम, लिहाजा मिल के जमात के साथ हमला किया जाए। तो 40 कबीलों के सरदार घर के बाहर खड़े और नबी अल्लाह कह रहे हैं या अली मैं जा रहा हूँ, ठीक है, ये यहाँ तक बात समझ में आती है। लेकिन फिर जो जुमला आया नबी का, या अली मेरे बिस्तर पर सो जाए, सुभान अल्लाह, माशाअल्लाह। या नबी अल्लाह, बाहर 40 कबीलों के सरदार खड़े, आप अली को बिठा के जाइए, चला के जाइए, सुला के नहीं जा रहे हैं भाई। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। देखिए भाई, हमारे इस मोहल्ले में अल्लाह न करे लड़ाई हो जाए और बुजुर्ग यहाँ से हिजरत करने लगे, जवानों को घर में छोड़ के जाएंगे, तो क्या बच्चों से ये कह के जाएंगे कि बच्चों आराम से रात में सो जाना? कहेंगे नहीं बेटा, मोबाइल अपने पास रखना, देखो दरवाजों का ख्याल रखना, देखो छत का ख्याल रखना, कहीं दुश्मन छत से कूद के ना आ जाए, कहीं खिड़की से दुश्मन ना आ जाए, देखो मोबाइल अपने पास रखना और हमें फोन करके बताना कि क्या हालात है, क्या मांग रहा है। तो आप जगा के जाएंगे, सुला के नहीं जाएंगे। नबी कह रहे या अली मेरे बिस्तर पर सो जाए, मैं कहूँगा हे सुराज मुनीर है, बशीर है, ताहा है, यासीन है, मुदस्सिर है, मुज़म्मिल है, कायनात के पेशवा है, उम्मत के रहनुमा है, नूर के मकसद है, सरताज पंजतन है, वारिस जमा है, मेरे प्यारे नबी अली को अपने बिस्तर पर बिठा के जाइए, सुला के ना जाइए। अली को सुला के नहीं जा रहा, अली के शियों को बचा के जा रहे हो। मैं कहूँगा या नबी अल्लाह, अली के शियों को कैसे बचा रहे? तो नबी ने कहा अली को अपने बिस्तर पर सुलाऊंगा, अपने बिस्तर पर सुला के अपनी जान बचा लूंगा। मैं दुनिया के मुसलमानों को बताना चाहता हूँ, जो अली सो के मोहम्मद को बचा सकता है वो दुनिया में रह गया। वो अली सो के नजफ में आराम करके अपने चाहने वालों की जान क्यों न बचाए? इसीलिए जैसे ही हमें तकलीफ हुई हमने कहा या अली मदद, जैसे ही बच्चा गिरने लगा माँ ने कहा या अली मदद, मदद आ गई। अब आप कुछ लोग कहते हैं कि साहब अली नजफ में इतनी दूर, और पुकारे लखनऊ वाले, पुकारे मुंबई वाले, इतनी जल्दी अली कैसे आ जाते हैं? हमने कहा जिब्रील कौन है? सुने, खुदा के लिए सुने, इतनी जल्दी मदद कैसे आ जाती है? जिब्रील कौन है? अली का नौकर। जब जनाब यूसुफ को कुएं में फेंका जाने लगा, अल्लाह ने कहा जिब्रील जाके बचाओ मेरे नबी को। जनाब जिब्रील अर्श से चले, सातवां आसमान, छठा आसमान, पांचवां आसमान, चौथा आसमान, तीसरा आसमान, दूसरा आसमान, पहला आसमान, और उसके बाद दुनिया भर के सारे कुएं ढूंढ लिए, अभी यूसुफ जमीन पर नहीं आए थे कि पकड़ लिया। खुदा के लिए बोला करें, खुदा के लिए बोला करें। तब शागिर्द का कमाल ये है कि अर्श से आके यूसुफ इतनी देर में कि यूसुफ को इधर फेंका गया, इधर छोड़ा गया, उधर अल्लाह ने कहा जाओ, और जिब्रील ने आके बचा लिया। जब शागिर्द बचा सकता है तो अली तो उस्ताद है। मैं अपने शेर बहुत कम पढ़ता हूँ और अभी भी नहीं पढ़ा हूँ, 4 मिसरे के और शायर के पढ़ता हूँ। इधर बच्चा गिरने लगा, उधर माने का या नहीं मदद आ गई। लखनऊ में कहा मदद आ गई, बम्बई में कहा मदद आ गई। अली को कैसे पता चल जाता है? ये बात तो मुसलमानों के दूसरे खलीफा ने भी कही थी। जब आपसे कोई सवाल होता है आप जवाब देने के लिए सोचते ही नहीं है। तो अली ने कहा ये बता तेरे हाथ में कितनी उंगलियां हैं? कहने लगा 5। अली ने कहा सोचा नहीं। अली अलैहिस्सलाम ने कहा तेरे हाथ में कितनी उंगलियां हैं? कहने लगा 5। अली ने
بستر پر علی کو سلایا. علی علیہ السلام نبی کے بستر پر لیٹے نہیں ہیں, سوئے ہیں. ہاں کوئی ساتھ یہ نہ سمجھے کہ علی سے لیٹے نہیں ہیں, علی سوئے, اور ایسا سوئے کہ علی علیہ السلام کا سٹیٹمنٹ آ گیا. مولا علی علیہ السلام نے فرمایا جیسی نیند مجھے شب ہجرت آئی ویسی نیند پوری زندگی میں نہ آئی. جیسی نیند شب ہجرت سوئے ہیں علی, ویسے زندگی میں کبھی نہ سوئے. اور سوتے میں ادھر سوئے, ادھر اللہ کہہ رہا ہے وَمِنَ النَّاسِ مَن يَشْرِي نَفْسَهُ ابْتِغَاءَ مَرْضَاتِ اللَّهِ وَاللَّهُ رَءُوفٌ بِالْعِبَادِ. لوگوں میں کچھ لوگ ایسے بھی ہیں جو اپنا نفس بیچتے ہیں, اللہ کی مرضی خریدتے ہیں. نہیں, جو شروع سے میری مجلس سن رہے ہیں وہ پھر سنیں, پھر آیت پڑھتا ہوں میں. اللہ کہہ رہا ہے وَمِنَ النَّاسِ مَن يَشْرِي نَفْسَهُ ابْتِغَاءَ. لوگوں میں کچھ لوگ ایسے ہیں جو اپنا نفس بیچتے ہیں, اللہ کی مرضی خریدتے ہیں. قرآن کہہ رہا ہے کل نفس ذائقۃ الموت, ہر نفس کو موت ہے. علی نے نفس دے دیا اللہ کو. اللہ نے نفس لے لیا, مرضی دے دی, مرضی دے دی, نفس لے لیا. اب اتنے لوگ بیٹھے, میں تو زمینی آدمی ہوں, خالی کتابوں کا آدمی نہیں ہوں, میں زمینی آدمی ہوں. آپ کے یہاں پر کوئی دکان, کوئی سامان بیچنے والے, کوئی سودا بیچنے والے یہاں بیٹھے ہوں جن کی کوئی شوق ہو, ان کے یہاں میں جاؤں رات میں 2 بجے کہ صاحب مجھے صابن چاہیے مثلاً, ان کا بچہ نکل کے آئے کہ بابا جان تو سو رہے ہیں, اور میں کہوں بابا جان سے کہیے کہ سوتے میں دے دیں گے, پیسے لے لیں گے اور سوتے میں صابن دے دیں گے. وہ بچہ کہے گا انکل آپ پاگل ہو گئے, سوتے میں کہیں تجارت ہوتی ہے؟ ارے سبحان اللہ, سبحان اللہ, سوتے میں تجارت نہیں ہوتی تو ماننا پڑے گا کہ تمہارا سونا ہو رہا ہے. آدمی صحیح سے جاگ نہیں پائے گا. میں حقیقی باتیں کر رہا ہوں. میں اگر آپ کے گھر کے آگے 4 لوگ پسٹل لے کے کھڑے ہو جائیں اور آپ کو پتا ہو کہ گولی مارنے میں سونا تو دور کی بات ہے, جاگ بھی نہیں پائیں گے صحیح سے, بے قرار رہیں گے. 40 قبیلوں کے سردار کھڑے اور علی سو رہے ہیں, اور ایسے نہیں سو رہے ہیں جیسے نبی سوتے تھے ویسے سو رہے ہیں. اب یہ لکھنؤ ہے, اور لکھنؤ میں ہر جمعرات میں حدیث قصہ ہوتی ہے. نبی کی کچھ پہچانیں ہیں. ایک پہچان تو یہ ہے کہ نبی کے چہرے سے نور نکلتا ہے. ہاں بھائی, نبی کے چہرے سے اتنا نور نکلتا ہے کہ مسلمانوں کی والدہ وہ کہتی ہے کہ جب نبی آتے تھے حجرے میں تو میں سوئی ڈھونڈ لیتی تھی. ماشاءاللہ, ایک پہچان نبی کی ہے کہ نبی کے چہرے سے نور ہے. دوسری پہچان یہ ہے کہ نبی کے بدن سے خوشبو نکلتی ہے. دوسری پہچان یہ ہے کہ نبی کے بدن سے خوشبو نکلتی ہے. اب اس کی بھی دلیل تو خوشبو کی, آپ حدیث کتاب پڑھتے ہیں, جب حدیث کتاب پڑھتے ہیں تو کہتے ہیں کہ مولا حسن آئے اور کہتا السلام علیکم یا اماں, اے اماں ہمارا
थक गया। आखिरी जुमला पढ़ता हूँ और यहीं से गुफ्तगू मुलतवी। और अपना नहीं, शेर हिंदुस्तान, लखनऊ की शान, वक्त का इतना बड़ा खतीब कि मौला ने लखनऊ से मशहद बुला लिया। ताहिर जरवली साहब, इतना पाक था ये जाकिर कि इमाम ने कहा इस ताहिर को अपने पहलू में रखे। मौला इमाम रिजा ने बुला लिया मशहद मुक़द्दस। उस खतीब का जुमला सुनाता हूँ और आपको इख्तियार है, चाहे जैसे सुने। वो पढ़ते थे कि नबी के बिस्तर पर अली सो रहे, नबी चले गए, बाहर 40 कबीलों के सरदार खड़े, रात भर खड़े रहे। जब सुबह हुई तो घर में आए और पहले मेरा जुमला सुने और मेरी तरफ देखते रहिएगा। आज जिस मौला को मानते, कसम खुदा की इतनी हैबत थी मौला की। सुबह जब जैसे ही हुई काफिर कूद के घर में आ गए और चारों तरफ बिस्तर के चारों तरफ खड़े हो गए। किसी ने ऐसे नेज़ा उठाया, किसी ने तलवार उठाई, किसी ने खंजर लिया कि बस मोहम्मद को मार देंगे। और जैसे ही हमला करना चाहते थे, अली ने चादर हटाई। जिसका हाथ ऐसा था ऐसा लग गया, जिसका खंजर ऐसा था। नेज़ा ऐसे था, हाथ ऐसे कर गया, पीछे नहीं आ पाया। चेहरा देखते अली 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 शहीद हो गया। ए अली नबी कहाँ है? अली ने कहा क्या मेरे हवाले करके बैठे हो? समझ नहीं पाए मोहम्मद है या अली। कैसे ना समझ पाए? वजह क्या थी? सबब क्या था? वो पढ़ते थे कि सबब ये था, असल में दरमियान में कुछ पर्दे आए थे। कैसे पर्दे? कल रात थी तो रात का पर्दा था, काफिर घर के बाहर थे तो दीवार का पर्दा था, अली चादर ओढ़ के लेटे थे तो चादर का पर्दा था। रात थी तो रात का पर्दा था, काफिर घर के बाहर थे दीवार का पर्दा था, अली चादर ओढ़ के लेटे थे चादर का पर्दा था। यानी एक पर्दा रात का पर्दा, एक पर्दा दीवार का पर्दा, एक पर्दा चादर का पर्दा। जब रात गई सुबह आई तो रात का पर्दा गया, काफिर घर में दाखिल हुए तो दीवार का पर्दा गया, अली के करीब आए अली ने चादर हटाया तो चादर का पर्दा गया। मरहूम पढ़ते थे लेकिन तीनों पर्दे दरमियान से हट गए। तब समझ में आया मोहम्मद नहीं है, अली है। दीवार का पर्दा जब तब समझ में आया कि मोहम्मद नहीं है। कुल्लु मन अलैहा फान वयबका वजहु रब्बिका ज़ुल जलाली वल इकराम। सारी चीजें फना हो जाएंगी, अल्लाह का चिराग वाला चेहरा बाकी। बस मेरे मोहतरम भाई, मरहूम अख्तर साहब को इंतकाल से 2 या 3 दिन के बाद करबला जाना, मगर पहले ही उनके मुकद्दर में ये लिखा था कि तुम्हें दुनिया से जाना है। करबला जीते जी न जा पाए, लेकिन जो लोग करबला की हसरत रख के मरते हैं, मरने के बाद फरिश्ते उनको करबला ले गए। एक वाक़या सुना दूं 2 जुमले का। एक शख्स मौला अली के दरबार में गया, उसकी जवान बेटियां थी, जवान बेटियों को छोड़ के गया और ये दुआ की मौला मैं यही रहूंगा और मैं यही मरना चाहता हूँ।
यही दफन होना चाहता हूँ, आपके दयार में दफन होना चाहता हूँ। अली अलैहिस्सलाम रात में सो गया, अली अलैहिस्सलाम उसके ख्वाब में आए और कुछ फरिश्तों को हुक्म दिया कि जाओ उसको वादी सलाम लेके जाओ। उसको वादी सलाम ले जाया गया। उसने देखा कि रात भर मैयतों को मैयतें आ रही हैं, मैयतों को मैयतें आ रही हैं। जिसने पूछा ये किसकी मैयत? कहा ये फलां शहर में, ये फलां शहर में, ये फलां मुल्क में, ये फलां मुल्क में, ये फलां मुल्क में इसका इंतकाल हुआ। लेकिन इसके दिल में मोहब्बत है, ये चाहता था कि यहाँ दाखिल आए। लिहाजा मरने के बाद रूहें यहाँ आई, लाई जाती हुई। फिर मौला अली ने उसको हुक्म दिया कि तुम अपने वतन जाओ, तुम्हारी जवान बेटियां पहले उनकी शादी करो, ये फरीदा है तुम्हारा। और जब तुम दुनिया से चले जाओगे तो तुम्हारी मैयत भी नहीं। जीते जी आप करबला जाएं या ना जाएं, लेकिन अगर आपकी तमन्ना है तो मरने के बाद अल्लाह आपको करबला जरूर दिखाएगा। और ये सिर्फ मैं शियों की किताबों से बात नहीं कर रहा हूँ, हमारे और भाइयों ने भी अपनी किताबों में लिखा है कि जिसका जैसा अकीदा होगा वहाँ उसकी मैयत चली जाएगी। तो मेरे मोहतरम सामीन, अगर करबला दिल में है तो मरने के बाद भी हुसैन करबला बुला रहे हैं। अगर करबला से इश्क है तो इंसान हर हाल में करबला पूछेगा। कसम खुदा की कितनी करीमी है उनकी, कितनी करीमी है उनकी। एक शख्स इमाम हुसैन अलैहिस्सलाम के रोज़े को पहुंचा, पैर में कीचड़ लगी हुई है। देखिए कीचड़ और है, नजासत और है, इस चीज को ध्यान में रखना चाहिए। मिट्टी लगी है पैरों में और वो शख्स ऐसे ही मौला हुसैन के हरम में दाखिल हो गया और उसने अपना पैर मौला हुसैन के रोज़े की छाली पर रखा। खुदाम लड़स गए, जो खिदमत करने वाले थे वो लड़स गए। उन्होंने जल्दी से उसको उठाया और उठा के हरम के बाहर छोड़ा। जिन खादिमों ने काम अंजाम दिया था जब वो सो गए तो ख्वाब में मौला हुसैन आए। मौला हुसैन फरमाते हैं, खादिमों तुमने क्या गलत किया? मौला क्या खता हो गई उससे? कहा आज तुमने मेरे ज़ाहिर को हरम से बाहर कर दिया। वो खुदाम कहते हैं आका उसके पैरों में कीचड़ लगी हुई थी। मौला हुसैन फरमाते हैं कि वो कीचड़ थी, नजासत नहीं थी। तुमने उसके पैर देखे, मैं उसका दिल देखा। तो कुछ मासूम किस्म का इंसान था जो उनके ज़ाहिर पहुंचा था। फिर मौला फरमाते तुम्हें पता है उसके पैर में कांटा लगा था, मैंने उससे कहा था अपना पैर रख, मैं तेरा कांटा दिया। इससे बड़ी करीबी कहाँ मिलेगी? आप जो है अलैहिस्सलाम मोहब्बत में यहाँ तशरीफ लाते हैं, फर्श अदा पे जाते हैं। कसम खुदा की कब्र में भी अली आएंगे, पूरे सिरात पर भी अली होंगे। अगर नियत है करबला जाने की तो हुसैन करबला जरूर बुलाते हैं, चाहे जिंदगी में आप करबला जाएं या मरने के बाद करबला जाएं। बस पहले अल्लाह तो करीम आका है। देखिए इतने लोग आ गए, एक मोमिन थे सारे जवाब की मजलिस में, लेकिन जो करीम आका है रोते तो हम इसीलिए कि मौला हुसैन करबला के मक़तल में खड़े होकर कह रहे थे अब्बास मर गया, अली अकबर जुदा हुआ। हमसे किसी ने ये भी ना पूछा कि क्या हुआ। हुसैन अलैहिस्सलाम करबला के मक़तल में यको तन्हा खड़े हुए हैं और कोई पूछने वाला नहीं है, कोई पूछने वाला नहीं है कि हुसैन आपके अकबर के सीने में नेज़ा लग गया, हुसैन आपके अब्बास के बाजू तलब हो गए, हुसैन आपके नन्हे से बच्चे के गले पर तीर लग गया। दुनिया वाले कहते हैं मजलिसें क्यों करते हो? हम क्यों मजलिसें ना करें? हमारे यहाँ एक मैयत हो जाती है तो घर वालों को होश नहीं रहता, लेकिन हुसैन 70 लाशें उठाने के बाद जब असगर को मक़तल में लेके गए हैं तो मक़तल में खड़े होकर हुसैन फरमाते हैं मेरे शियों काश तुम करबला में होते तो देखते कि मैं असगर के लिए कैसे पानी मांग रहा हूं। बस है अल्लाह
हुसैन ने हमें उस वक्त याद किया जब हुसैन अलैहिस्सलाम ने हमें उस वक्त याद किया कि जब सज्जाद के पास आए, बेटा सज्जाद आखिरी रुखसत है मेरे बेटा का चचा पोतेला भैया अकबर पोतेला, ए सज्जाद हम जा रहे हैं, ये कारवान तुम्हारे हवाले। तो मौला हुसैन अलैहिस्सलाम ने फरमाया सज्जाद मेरे शियों से कहना जब ठंडा पानी पीना तो मेरी प्यास जब ठंडा पानी पीना तो मेरी प्यास याद कर लेना। ऐसा जात जब कैद शाम से छूट के मदीने आया तो मेरे शियों को मेरा सलाम कहना जब ठंडा पानी पीना। देखिए ये भी एक मुसीबत है। इमाम हुसैन अलैहिस्सलाम ने ये भी कहा ठंडा पानी पीने से पहले मुझे याद करना। और फरमाए आपका हमारा आका हमारा कितना ख्याल रखता है। मौला हुसैन ने ये नहीं कहा ठंडा पानी पीने से पहले मेरी प्यास याद करना, फरमाया जब ठंडा पानी पिया यानी जब उसकी खून की दुआएं लबों तक आए तो याद करना हुसैन कितना प्यासा था, हुसैन का असगर कितना प्यासा था। अल्लाह बस मैं दो जुमले और पढ़ता हूँ और गुफ्तगू मुलतवी करता हूँ। अल्लाह हुसैन करबला के तपते हुए मैदान में हमें याद कर रहे हैं, हुसैन करबला के सहरा में हमें याद कर रहे हैं। अल्लाह जब हमें इतना याद फरमाया तो उस भाई को कितना याद किया होगा जिसने कभी साथ न छोड़ा, हमेशा साए की तरह रहा। तारीख लिखती है कि हुसैन जब करबला के मकतल में गए, हुसैन ने तलवार चलाई, फरमाते थे जालिमों तुमने मेरे अकबर को मार डाला, जालिमों तुमने मेरे अब्बास को मार डाला, जालिमों तुमने मेरे कासिम को मार डाला। मकतल कहता है कि हुसैन तलवार चलाते चलाते एक ऐसे लाशे के करीब जाकर रुक गए कि जिस पे हाथ नहीं थे और फरमाया अब्बास मैं अकेला हो गया, मेरे कासिम में चला हो गया। अब्बास तुमने सब कुछ तो देख लिया मगर अपने आका की तन्हाई न देखी। ऐ मेरे बाबी ऐ मेरे अब्बास तुम्हारा आका अकेला हो गया। हमारे इस बात को कबूल फरमा, परेशान आए उनकी परेशानियों को दूर फरमा, जो बेरोजगार हैं उनको रोजी इनायत फरमा, जो बेइल्म हैं उनको इल्म इनायत फरमा। आने वाले इस जिक्र मसाइब और फज़ाइल का जो सवाब है वो मरहूम की रूह को इरशाद फरमा, मरहूम के दर्जात को बुलंद फरमा। आने वाले जहाँ भी मुहिबानी अहले बैत है सबको ज़मीनी आसमानी बलाओं से महफूज रखे। आने वाले ये खास दुआ है। हम करबला गए, देखा मौला अब्बास का रौज़ा आलीशान है, मौला हुसैन का रौज़ा आलीशान है। हम मशहद गए, देखा इमाम रिज़ा का रौज़ा आलीशान है। हम नजफ गए, देखा मौला अली का रौज़ा आलीशान है। लेकिन पालने वाले एक रौज़ा है जनाब ज़हरा का, जिसका आज तक कोई साया नहीं है। पालने वाले हमें उस वक्त तक मौत न देना जब तक जनाब ज़हरा का रौज़ा इन आँखों से बनते हुए न देखें। दुआओं में मखसूस तरीन दुआ ये है कि मुंतकिल खून हुसैन हमारे ईमान ज़बान को कबूल फरमा और हमें उनके आवान व अंसार में शुमार फरमा। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम। एक मरतबा सूरह अल-हम्द और 3 मरतबा सूरह इखलास की तिलावत फरमाकर मरहूम जनाब अख्तर हुसैन साहब इब्न अख्तर हुसैन साहब की रूह को इरशाद फरमाएं। हाँ स्टॉप कर